अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो सभु? उमेद आहे त सभु दोस्त ठीकु ठाक हूंदा। दोस्तों, अॼु मां हिकु नए मौज़ू सां गॾु, नए इंट्रस्टिंग सब्जेक्ट सां गॾु तव्हां सां कचहरी कंदुसि ऐं यकीनन तव्हांखे उहो सब्जेक्ट वणंदो ऐं तव्हांखे मज़ो बि ईंदो, छो त उहा ॻाल्हि ई अहिड़ी आहे। ऐं एक्चुअली छा आहे, जो असांजे शादियुनि में हिकिड़ो सहरो आहे, उहो ॾाढो पॉपुलर आहे। हूअं त शादियुनि में मायूं जेके आहिनि से बिलख़ुसूस ॻोठनि में कई अहिड़ा सहरा ॻाईंदियूं आहिनि जेके पब्लिक खे ॾाढा वणंदा आहिनि। पर हीउ जेको सहरो आहे, हीउ वरी थोरो अजीब आहे, बल्कि अजीब ग़रीब आहे। ऐं इन जो मतिलबु मूंखे जेको सम्झ में अचे थो उहो तव्हां सां मां बाद में शेयर कंदुसि। पर जेको आहे सो इहो उन्हनि दोस्तनि खां पुछंदासीं जिन खे मतां इहो इन जो असुलु मतिलबु अचे। ऐं यकीनन कंहिंखे न कंहिंखे ईंदो हूंदो, पर ज़ाहिर आहे हर माण्हू पंहिंजे लेवल ते, हर माण्हू पंहिंजे ज़हन ते, पंहिंजी सोच ते इन ॻाल्हि जो जवाबु ॾींदो। ऐं उहो सहरो आहे त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा, यानी राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। हाणे हीउ जेको सहरो आहे, इहो उन घोट ऐं कुंवार जे मुनासिबत सां इहे मायूं ॻाईंदियूं आहिनि। सो दोस्तों, हाणे सब्जेक्ट तव्हांखे मां ॿुधाए छॾियो, जेको तव्हांखे यकीनन कुझु सम्झ में आयो हूंदो। बाक़ी असुलु जेको हिन जो मतिलबु आहे उहो कुझु दोस्तनि खां पुछूं था ऐं पोइ मां वरी तव्हांखे पंहिंजो रायो ॾींदुसि। ऐं पोइ बाद में जॾहिं मां इहा वीडियो अपलोड कंदुसि, तव्हां मूंखे मैसेज जे ज़रिए, कमेंट्स जे ज़रिए पंहिंजो ख़्यालु ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांजो मतिलबु छा आहे इन सहरे जे मुतालिक़। ठीकु आहे दोस्तों? सो हलो त दोस्तनि ॾे हलूं था ऐं उन्हनि खां उन्हनि जो रायो पुछूं था। साईं असलम साहिबु, जेको तव्हां सुवालु पुछियो आहे त जेको सहरो आहे असांजो, त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। राणो जॾहिं शादी कंदो उनखे दुआ ॾिए थी, जेकी अमड़ या वॾी का बि, त उहो जेको शादी कंदो ॿार थींदा उहे राज थींदा, उन्हनि मां जेके औलादूं थींदियूं उहे राज थींदा। बाक़ी लख उहे थींदा जॾहिं उहे महिनत कंदा, कमाईंदा त लख थींदा, न कमाईंदा त उहे पिनंदा, दरपदर थींदा। इन जे लाइ उनखे दुआ बचे खे अमड़ जेकी ॾींदी आहे त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। शादी कंदो राज थींदा, कमाईंदो लख थींदा। इहो आहे जवाबु। राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा जो मक़सदु इहो निकिरंदो आहे, जॾहिं तव्हां पंहिंजे राणे जी या पंहिंजे पुट जी या पंहिंजे भाउ जी शादी कराईंदा आहियो त ज़ाहिर आहे उनजी नस्ल वधंदी आहे, त उहे राणा ई थिया न। त इन जे करे इन ख़ुशीअ में इहो चयो वेंदो आहे त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। इहो ख़ुशी जो इज़हार आहे त जीअं उन्हनि जी फैमिली वधे थी, उन्हनि जा माना घर जा भाती वधनि था, उन्हनि जी नस्ल वधे थी, त इन ख़ुशीअ में इहो चयो वेंदो आहे। जी, मुंहिंजे हिसाब सां जेको तव्हां सुवालु पुछियो आहे त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा, इन जो मतिलबु छा आहे? इन जो मतिलबु इहो आहे त जॾहिं हुनजी शादी थींदी त पोइ उनखां पोइ जा जेके ॿार आहिनि उहे लख थींदा ऐं उहे राज थींदा। तो मां हिकिड़ो सिलसिलो हलंदो, हिकिड़ो सिलसिलो शुरू थी वेंदो, नस्ल हलंदो असांजो। त इहो नंढे ॿार खे हिकिड़ी दुआ बि आहे, लाॾो बि आहे, असांजो पुराणो इहो कल्चरल फोक सॉन्ग आहे। राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। जॾहिं तूं वॾो थींदे, तुंहिंजी शादी थींदी, पोइ तो मां लखे ॿार थींदा ऐं उन्हनि जा पंहिंजा राज हूंदा। मुंहिंजे हिसाब सां इहा माना ठहे थी हिन जी। राणा मूं मां राज थींदा, राणा मूं मां लख थींदा, राणा मूं मां राज थींदा, राणा मूं मां लख थींदा। तोट ममन जे कुल्ले सुत ठाचर जे कुल्ले, ओ राणा राणा बोर भरी तोटले गुजर जो। हाणे जेकॾहिं मूंखे राणी मिली वञे न त आऊं त राणू तयार आहे, ऐं माण्हू हींअर हिकिड़ो आहे, पोइ मूं मां लख थींदा, पोइ मूं मां राज्य थींदा, करोड़ थींदा, पर राणे खे रुॻो हिकिड़ी राणीअ जी ज़रूरत आहे। राणा राणा तो मां राज थींदा, राणा राणा तो मां लख थोरा थींदा। ही तमामु क़दीम ज़माने जो हिकिड़ो सिंधी सहरो आहे, जेको अक्सर जेको आहे असांजी सिंधियुनि शादियुनि में ॻायो वेंदो आहे ऐं तमामु हिन सहरे खे पसंदि कयो वेंदो आहे। ऐं मां सम्झा थो त राणो चवंदा आहिनि हिकिड़े घोट खे चवंदा आहिनि, ऐं लख लख थोरा थींदा, यानी की उनखे राणे खे हिकिड़ी ख़ुशी जी जेकी मुबारकूं ॾींदा आहिनि। थैंक यू वेरी मच।
राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। हिन शेर जो चवण जो मक़सदु इहो ई निकिरे थो त माइट जेका पंहिंजे औलाद जी चाह ऐं दिलि सां शादी कंदा आहिनि, ख़ुशी सां, वॾो जेको दादरो पुटु हूंदो आहे, जीअं पहिराटी जो पुटु हूंदो आहे, जॾहिं हुनजी शादी चाह सां कंदा आहिनि ऐं वॾी ख़्वाहिशुनि सां पोइ त हुनखे दुआऊं ॾींदा आहिनि ऐं तौमा आबादी वधंदी, नस्ल वधंदो, राज थींदो, हिकिड़ो ख़ानदान वधंदो, आबादी वधंदी। इसका जवाब ये राणा यानी बहुत अच्छे चंगे मुर्स जो अपने दौर में पैदा होते थे, और मेरा ख्याल है कि अभी मुझे ऐसे कोई चंगे मुर्स कहीं नज़र नहीं आते। राणा तो बहुत खूबसूरत जुमला है, बहुत खूबसूरत इंसान को कहते हैं, बहुत खूबसूरत बिल बंदे को कहते हैं। आजकल सारे बाबू बीड़ी पैदा हो रहे हैं, या मिर्ची की तरह सूखे सकाड़े अजीब व गरीब बाल काटे होते हैं इन्होंने। ये राणा नहीं हो सकते, रानियाँ हो सकते हैं, राणा कभी भी नहीं हो सकते। अॼुकल्ह दौर में राणा पैदा थियण बंदि थी विया, सम्झो। अॼुकल्ह जे दौर में सिर्फ़ु पैदा थियनि था लूला, लंगड़ा, अंधा, काणा। अंधा काणा वञी रहिया आहिनि, राणा त थी विया बंदि। छो त राणा पैदा करण वारी फैक्ट्रियूं उहे पुराणे दौर जी हुयूं। अॼुकल्ह जे दौर में उहे फैक्ट्रियूं ख़तमु थी वियूं आहिनि। अॼुकल्ह में जेके बि दौर में जेकी फैक्ट्रियूं आहिनि उहे लॻी पियूं आहिनि ख़ाली टिकटॉक ते, यूट्यूब ते ऐं व्हाट्सअप ते, इंस्टाग्राम ते। पोइ राणा काॾों पैदा थींदा? पोइ हाणे पैदा थींदा ख़ाली सिर्फ़ु अंधा ऐं काणा। दोस्तो, मां हींअर हिते सचल ॻोठ में मौजूदु आहियां ऐं मुंहिंजे साम्हूं हैदर भुट्टो मौजूदु आहे ऐं इन खां उहो सुवालु पुछूं था जेको मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां। हैदर साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं। अवा, इहो तव्हां जेको आहे सो ॻोठनि में शादियुनि वादियुनि में त वेंदा हूंदो? बिल्कुलु बिल्कुलु। त उते शादियुनि में हिकिड़ो सहरो ॾाढो पॉपुलर हूंदो आहे, जेके मायूं ॻाईंदियूं आहिनि, राणा तो मां राज थींदा, लख थींदा, लख थींदा। बिल्कुलु। हाणे तव्हां मूंखे ॿुधाईंदो त इहो इन सहरे जो मतिलबु छा आहे? राणा तो मो राज थींदा, तो मो लख थींदा, माना राणे मो राज थींदा, आबादी वधंदी, ॿुधो साईं, ऐं लख थींदा। माना जेकी माण्हू शादी करे उतां वेंदा ऐं पंहिंजो उनजा ॿार बचा थींदा, उन मां लख थींदा। इहो इन करे असांजो माना आहे, उन ते हिकिड़ी दुआ आहे, सम्झो उन लाइ हिकिड़ी आहे। अच्छा, मतिलबु इहो तव्हांजे नज़र में इहा हिकिड़ी दुआ आहे? दुआ आहे, राणा तो राणे मां जेको आहे सो लख थींदा, राज थींदा। जी जी, बिल्कुलु। इहे कुराड़ियूं पोड़ियूं वॾा नंढा असांखे दुआऊं ॾींदा, सम्झो। इहो असांजो माना हिकिड़ो इहो कल्चर आहे, हिकिड़ो सिंधी असांजो ट्रेडिशन आहे। बिल्कुलु सर, बिल्कुलु। महिरबानी तव्हांजी। थैंक यू वेरी मच साईं, थैंक यू। अस्सलाम वालेकुम हाजी। वालेकुम सलाम। छा हाल आहे तव्हांजो? ख़ैर लॻो पियो, अल्हम्दुलिल्लाह। हाजी, तव्हांजे ॻोठनि में शादियूं थींदियूं आहिनि, ज़ाहिर आहे तव्हां ॻोठणु आहियो। हा। ऐं तव्हांजे शादियुनि में जेको आहे सो अक्सर मायूं हिकिड़ो सहरो ॻाईंदियूं आहिनि, ऐं उहो सहरो आहे त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। वाह, इहो सहरो आहे न? हा, बिल्कुलु आहिनि। हाणे मूंखे इहो ॿुधाए त इन सहरे जो मतिलबु छा आहे? मतिलबु जेको निभागो हुजे। अच्छा, जेको निभागो हुजे। अच्छा, सही सही सही। मिड़े फोडारे मथे कंदसि त हुनजो कंध लॻे न बेटो तुंहिंजो। दोस्तो, मां हींअर जुमा ख़ान जे सब्ज़ी वारे वटि आयो आहियां। हीअ असांजो इन सम्झो फैमिली जो मेंबर आहे। मां हिन खां पंहिंजे घर जे लाइ बि सब्ज़ी वठंदो आहियां, ऐं उहो साॻियो ई सुवालु जेको मुख़्तलिफ़ माण्हुनि खां मां पुछंदो आयो आहियां। जुमा ख़ान, तव्हांजे ॻोठनि में शादियूं थींदियूं आहिनि न? जी। त शादियुनि में मायूं हिकिड़ो सहरो ॻाईंदियूं आहिनि त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा। हाणे इहो जेको इन जो मतिलबु छा आहे? नहीं, मतिलबु छा आहे? हा, जेको हूंदो उहो ई हूंदो न। राज थींदा माना सभु आगो थींदो, को चवंदा सही चवंदो आहे, इन हिसाब सां मतिलबु राणो जेको आहे सो राणो त माना सुठो राज थींदो। हा, राज थींदो माना लख थींदा। हा, लख थींदा, इहे घणो थींदो, सुठो थींदो। अच्छा, घणो थींदो, तजुर्बो। हा। अच्छा, इहो आहे। नहीं करते ना। तव्हांजी वॾी महिरबानी जुमा ख़ान, तव्हां मूंखे टाइम ॾिनो। तव्हां सभिनी दोस्तनि जा राया ॿुधा, सभिनी जूं ॻाल्हियूं बि ॿुधियूं, ऐं यकीनन तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अची वई हूंदी। ऐं जेकॾहिं तव्हांखे ॻाल्हि सम्झ में न आई हुजे त तव्हां कमेंट्स में पंहिंजी ॻाल्हि मूंखे ॿुधाइजो, पंहिंजो रायो ॿुधाइजो, पंहिंजो ख़्यालु ॿुधाइजो त राणा तो मां राज थींदा, राणा तो मां लख थींदा, इन जो असुलु मतिलबु छा आहे? दोस्तो, तव्हांखे मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त ॿाहिरिनि मुल्कनि में ईअं थींदो आहे त जॾहिं बि उन्हनि खे को ॿारु ॼमंदो आहे त उहो उन्हनि खे ॾाढा रांदीका वठी ॾींदा आहिनि,
उन्हनि खे ॿार खे खेॾाइण जी कोशिशि कंदा आहिनि ऐं ॿार उन रांदीकनि में ॾाढो मसरूफ़ थी वेंदो आहे। असां वटि वरी इन जे बरक्स जॾहिं बि असांखे ॿारु थींदो आहे त उनखे खेॾाइण जे लाइ असां रांदीकनि जे बजाए उनखे वरी ॿियो ॿारु ॼणे ॾींदा आहियूं त उहो उन ॿार सां खेॾंदो रहे। सो इहो वॾो हिकिड़ो अलमियो आहे असांजी सोसाइटी जो। सो दोस्तो हाणे वधीक तव्हांजो वक़्तु नथो वठां ऐं ॻाल्हि मां पंहिंजी पुॼाणी ते अचां पियो त मूंखे हीअ वीडियो ॾिसण खां पोइ मूंखे पंहिंजे ख़्यालातनि खां थ्रू योर कमेंट्स ज़रूरु ॿुधाइजो। तव्हांजी वॾी महिरबानी। लिखाए सां कुर्ब। अल्लाह हाफ़िज़।